నీతితంత్రం యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం ముందుగా అందరికీ మహాశివరాత్రి శుభాకాంక్షలు ఈ మహాశివరాత్రి నాడు లింగోత్పవ కాలంలో బ్రహ్మదేవుడు స్థుతించిన స్థుతిని పారాయణ చేద్దాం ఈ మహాలింగ కూర్మ పురాణంలో చెప్పబడిన అత్యంత మహిమాన్వితమైనది ఈ స్తోత్రం ఈ సో న్ని లింగోద్భవ కాలంలో పఠించిన వారికి సర్వకష్టాలు తీరి అఖండ ఐశ్వర్యంతో తులతూగుతారు అనేది పురాణంలో చెప్పబడింది కనుక ఈ మహాశివరాత్రి నాడు లింగోద్భవ కాలంలో ఈ మహాలింగస్థుతిని స్థుతించి పరమేశ్వరుడి కృపా కటాక్షాలకు పాత్ర అవుతారని ఆశిద్దాం నాదిమల సంసార रोगवैद्याय शम्भवे नमः शिवाय शान्ताय ब्रह्मनेलिङ्गमूर्तये आदिमध्यान्तहीनाय स्वभावानलदीप्तये नमः शिवाय शान्ताय ब्रह्मनेलिङ्गमूर्तये प्रलयार्णवसंस्थाय प्रलयोत्पत्तिहेतवे नमः शिवाय शान्ताय ब्रह्मणेलिङ्गमूर्तये ज्वालमालावृताङ्गाय ज्वालनस्तम्भरूपिणे नमः शिवाय शान्ताय ब्रह्मणे लिङ्गमूर्तये महादेवाय महते ज्योतिषेऽनन्ततेजसे नमः शिवाय शान्ताय ब्रह्मणे लिङ्गमूर्तये प्रधानपुरुषेशाय व्योमरूपाय वेदसे नमः शिवाय शान्ताय ब्रह्मणे लिङ्गमूर्तये निर्विकाराय नित्याय कत्यायामलतेजसे नमः शिवाय शान्ताय ब्रह्मणे लिङ्गमूर्तये वेदान्तसाररूपाय कालरूपाय धीमते नमः शान्ताय ब्रह्मणे लिङ्गमूर्तये ॐ शान्ति शान्ति शान्तिः